दाई ह, छत्तीसगढ़ी बोलथस दाई ते हा? मैं लेरियाय बोलथंव बाबू। अच्छा से नहीं आय? छत्तीसगढ़ी मोला नहीं आय बाबू। ते तो छत्तीसगढ़ी च बोलत हस। नहीं रे, लेरिया च बोलथंव मैं। लेरिया मतलब? ये दाई, आते जाते आय काय रे? का नाम है दाई तोर? का नाम है? ये भगवान, मोर नाव ला काय मैं सांगहूँ बाबू? नहीं, कुछ नहीं है, डरने का बात नहीं है। आज हम मोर मितान चैनल में आप मन ला पहली बार दिखाबो उड़ीसा के झलक। एखर तो भाषा मोला समझ नहीं आथे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हवों उड़ीसा में, अउ ये उड़ीसा कौन गांव हो, कौन से जिला में हो, सब चीज़ ला आप मन ला मैं बताहूँ। आप मन बिल्कुल बने रहो। तो मैं आप मन ला उड़ीसा, ये जो गांव में हूँ उड़ीसा के, वो गांव के हल्का फुल्का आप मन ला झलक दिखाहूँ। अउ ये तरफ कौन कौन से भाषा बोले जाथे, ये तरफ के कुछ कुछ जो है रीति रिवाज परंपरा भी बारे में हम जाने के प्रयास करबो। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो। आज मोर मितान चैनल में आप मन ला पहली बार दिखाबो उड़ीसा के झलक। तो बिल्कुल ये वीडियो ला देखे से पहले लाइक कर दो और शेयर जरूर कर दो। तो चलो आप मन ला अब दिखाथन उड़ीसा के ये गांव ला। तो ये हरे ये गांव के स्कूल, और हमारे बीच में एक झन भैया है, वो भी बताही ये गांव के बारे में। और ये देख सकते हो सब, एखर तो भाषा मोला समझ नहीं आथे। ये का लिखा है भैया? कहाँ यहाँ? ये ऊपर में, ये, हाँ। ये हर नहीं, ये स्कूल 8वीं तक के है। हाँ। और ढोडरा पारा। हाँ। और एदे है ढोडरा पारा। और ये हर नहीं, विजय पटनायक के है, अच्छा। मंतरी के। तो एला एखर मतलब हिंदी छत्तीसगढ़ी में बताओ। का लिखा है पूरा अच्छा से बताओ हिंदी में। हिंदी में ये ग्राम ढोडरा पारा और पंचायत नहीं, वो पर्ची पारा और जिला रायघर, का तो थाना रायघर और ढोडरा पारा। अच्छा, ये जो ये एमे लिखा है, तेन बतात हो ना ये? हाँ, हाँ, हाँ। तो हमर बीच में ये ढोडरा गांव के भैया है। हाँ। और ये एखर से जानबो हमन ह ये गांव के बारे में। तो ये बताओ भैया, सबले पहले अपन नाम बताओ। बुधराम। बुधराम, पूरा नाम? बुधराम मरकाम। मरकाम। स्कूल अपन देखथन यहाँ 8वीं तक स्कूल? हाँ। 8वीं तक है ना? 8वीं तक। अच्छा, चलो ठीक है। तो ये गांव के नाम बताओ अच्छा से। ढोडरा। ढोडरा। ढोडरा सिमोड़ा। सिमोड़ा। हाँ। जिला? नवरंगपुर। तहसील? तहसील उमरकोट। अच्छा, चलो ठीक है। तो फिर अब हमन हा गोठ बात करथन, चला चला, तो आप मन के गांव घलो दिखाथन। हाँ, हाँ। ये देख सकथो संगवारी हो, जस्ट स्कूल, ये तरफ आप मन स्कूल देख सकथो, और ये स्कूल के जस्ट सामने में, ये का हरे भैया? आंगनबाड़ी है। आंगनबाड़ी हरे। आज संडे है तो वो आंगनबाड़ी बंद है। हाँ। और जम्मो जो भी यहाँ के लिखावट है, सब उड़िया भाषा में लिखा है संगवारी हो। मैं आप मन ला ये दिखा देत हूँ, मोला तो समझ नहीं आय, ये भैया ही जो है समझावत जात है, बतात जात है। हाँ जी, हाँ जी। तो उड़ीसा क्षेत्र के गांव मन कैसन होथे, अब का का भाषा बोले जाथे, कुछ कुछ हम जानथन यहाँ। हाँ जी। भैया, यहाँ बताओ, कौन कौन से भाषा बोले जाथे तुम्हारे गांव में? हमारे गांव में वो, हाँ, ये हिंदी भी चलथे, हाँ, हाँ। इंग्लिश भी चलथे, अच्छा। ओड़िया भी चलथे। ओड़िया तो हमारा मुख्य भाषा है हाँ, हाँ, भाई। हाँ। तो वो और हल्बी भी चलथे। हाँ। अउ? अक्की तक के चलथे भाई। छत्तीसगढ़ी बोलथे कि नहीं? छत्तीसगढ़ी बोलथन। अउ गोंडी? गोंडी भी बोलथन। अच्छा। हाँ। ठीक है। तो अभी जो जगह हमन खड़े हन, ढोडरा सिमोड़ा, है नहीं? हाँ जी। ये जो है छत्तीसगढ़ के बॉर्डर से लगे है। हाँ, हाँ। ये जो है आप मन के गांव के सब किराना दुकान है, नजर आत है मोला, है नहीं? हाँ, हाँ। अच्छा, यहाँ से जो है कुछ भी लेना है तो अपन ले सकते हो। हाँ जी। ठीक। जी। और ये तरफ तुम्हारे गांव तरफ का का जो है खेती किसानी में लगाए जाथे फसल? हाँ जी। का का होथे? और मक्का होथे, धान होथे, उड़दा होथे, हिरवा होथे। अच्छा। और सारी चीज हो जाथे भाई, है नहीं? जो कमाबो तब तो होही। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। ये का चुनाव रहिस हे? ये जो ये दिखत तेन हा, हाँ, कौन सा चुनाव के? मेंबर में हमारा नहीं, वार्ड पंच में है। वार्ड पंच के हरे ना? हाँ, वार्ड पंच के हरे। अच्छा, का नाम लिखा है एखर? यहाँ यदि श्रीमती भुवनेश्वरी। भुवनेश्वरी, अच्छा, हलबा। हलबा जीतिस कि हारिस हे? जीतिस। जीतिस ना? अब ये गांव के हम हा घर में प्रवेश करथन। हाँ जी भाई। और थोड़ा बहुत घर के घलो के झलक दिखाथन कि हाँ, हाँ, आखिर जी, जी। जो छत्तीसगढ़ के सीमा से लगे हुए जो गांव है, जैसे हमन हा कोंडागांव जिला, हाँ जी। से होते हुए हमन आए हन। हाँ जी। एखर गांव में, नवरंगपुर जिला के ये गांव हरे। हाँ जी। बिल्कुल छत्तीसगढ़ से लगे हुए हे। हाँ। और भैया कुछ कुछ बतात हे, ये देख सकथो, ये तरफ के गांव कुछ ऐसे रहिथे, मिट्टी के घर हे कि ईंटा वाला हरे? कच्चा वाला ईंटा है, अच्छा, मिट्टी ही बोलना चाहिए। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। है ना? जी। तो बाजा के पूरा तैयारी चलत हे, एदे मन बजाए बर जाही। मेला जो है फरसगांव में होने वाला है, ओ मेला में मन बाजा बजाए बर जाही। और भैया, ये मोला दिखत हे, एला कुछ देखे देखे कस लगत हे मोला, और एकर बारे में कुछ बताओ। हाँ। पेज वाला है भाई। अच्छा, एला का कथे? इहाँ नहीं, तुमा कथे, ये में नहीं पेज रखिस हे अब मोर बड़े भाई ह। अच्छा, एमे पेज काबर रखे जाथे? तो ठंडा रथे, तेकर सेती है भाई। अच्छा, ठीक, ठीक। ये जो आगू में दिखत तेन ह पेड़ ह? सल्फी झाड़। सल्फी झाड़। हाँ। त एमे अभी निकलत कि नहीं? अभी नहीं निकला है। अभी नहीं निकले? हाँ, बंद हो गइस हे। अच्छा, ठीक है। त तुहर तरफ बात करन तो जैसे हमर अभी मेला जात हन। हाँ। फरसगांव के। हाँ जी। त तुहर गांव तरफ होथे कि नहीं मेला मड़ई? कल नहीं, परसों होइस हे भाई। परसों मतलब के तारीख के? ओ, कै तारीख के होइस हे? 25 तारीख के, ठीक है। ठीक है, और ये तरफ का का तिहार ला मानथव? ये तरफ नया ला मानथन, हरवेली ला मानथन, और आमुस तिहार कथे, ओला भी मानथन, और नहीं रंगोली में नहीं, रंग तो हो गिस कहे के। अच्छा। और जो राखी तिहार मानथन भाई। अच्छा, ये डहन गाँव गाँव घलो कहूँ डहन मुर्गा रखथे का? मुर्गा? हाँ। अच्छा, हाँ। ठीक है, डहन घर बनत भैया। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, आसपास में पूरा जंगल दिखत मोला। हाँ, हाँ। जंगल है आसपास में? यही तो जंगल है भाई। अच्छा, हाँ, ये जंगल है पूरा, हाँ, ठीक, ठीक। ये जंगल है, हमारे ढोढरा के जंगल है पूरा, यहाँ से लेकर नहीं, पूरा वहाँ कहाँ तक बनिस हे, मतलब नहीं, पूरा एकदम नहीं, हल्दा से लेकर नहीं, पूरा बांसकोट थाना तक। अच्छा, बढ़िया छत्तीसगढ़ी बोल लेथो भैया, है नहीं? हाँ जी। अच्छा, भैया तो अच्छा छत्तीसगढ़ी बोल लेथे, उड़ीसा में रथे तभो ले। छत्तीसगढ़ी गाना सुनथो कि नहीं गा? हाँ, हाँ जी। छत्तीसगढ़ी गाना जी, घलो आथे? हम तो छत्तीसगढ़ी हमला नहीं, ज्यादा नहीं, एकदम उकसत है। ऐसे का? हाँ जी। तो ये रहा ना, कुछ कार्यक्रम करवाथो कि नहीं छत्तीसगढ़ी वाला? करवाथन। करवाथन। और एदे जो 25 तारीख के नहीं, रात के नहीं, वो हमन ओड़िया नाट लाने रहेन। अच्छा। हाँ। ठीक है, ठीक, ठीक। तो छत्तीसगढ़ आना जाना लगे रहत होही? हाँ, हाँ। अब बॉर्डर में हाँ, तो है ना? हाँ, यही तो बॉर्डर तो सामने है ना भाई। हाँ, अच्छा। और यहाँ के जो है, जैसे बात करन, कुछ कुछ अउ परंपरा के बारे में बताहू, का का परंपरा ज्यादातर मानथे गांव के आसपास वाले मन ह, तुम्हारे क्षेत्र के मन ह? ये करा ना भाई, हमरे गांव तक नहीं, हमर नहीं, पूरा छत्तीसगढ़ी हिंदी में जाथे। अच्छा। और एकर वो पीछे जाबो नहीं, तो ओहर नहीं, ओड़िया तरफ जाथे। अच्छा। हाँ। तुम्हारा छत्तीसगढ़ी टच है कि, हाँ, है नहीं? हाँ, हाँ, टच है। अच्छा। हाँ, बॉर्डर है, वो जो बांसकोट थाना के पार है, तो हमार गांव है। हाँ, वहीं तक के है। अच्छा। आप मन के छत्तीसगढ़ वो डहर। हाँ। अच्छा, छत्तीसगढ़ के वो तरफ गए हो कि नहीं एक आध बार रायपुर तरफ? रायपुर कोती गए हो? कैसे नहीं जाबो भाई? जाथो? जाथन भाई, मैं हिमालय तक पहुँचे हूँ। अच्छा। बॉम्बे हिमालय टोटल नहीं मैं घूम चुके हूँ। का काम बूता करथो भैया? ये भाई, हमार मन के नहीं, वही खेती किसानी करना है। और जो ऐसे नहीं बाजा बजा तो में रहना है। गर्मी भर हो, काय करबो तेकर, अच्छा, है ना? ठीक, हाँ। ठीक। तुम्हार गांव में कतेक घर होही टोटल? हमार गांव में नहीं, 260 गांव है। अच्छा, 260 घर, घर। हाँ। है नहीं, 260 घर। सीरियल नंबर है। सीरियल, अच्छा, नंबर से है, रहिथे। हाँ। हर घर के जो है सीरियल नंबर रथे। हाँ, सीरियल नंबर है। अच्छा, अच्छा, जैसे त अब ये घर में हमन देखबो त सीरियल नंबर लिखा होही। वो नंबर हर ये करा नहीं मिलही भाई। अच्छा। बहुत दूर जाए ला पड़े। अच्छा। हाँ। अच्छा, ये एमे कुछ लिखा है का? सीरियल नंबर नहीं लिखा है का? नहीं, हाँ, नहीं लिखा है सर। नहीं लिखा है ना? नहीं लिखा है। अच्छा, ठीक, ठीक। ये तरफ के घर ला भी थोड़ा देख लेथन हल्का से। हाँ, अच्छा। अरे, वो देख, सामने में जात। हाँ, एक कन सामने में देखथन, वो तरफ के घर मन ला। हाँ। ये भी जो है सल्फी पेड़ हरे का? हाँ, हाँ। अच्छा, तो ये तरफ मैं लगाए हूँ का जी। हाँ, अरे गजब लिखा है भैया, अच्छा बड़े जाक हो गए गा। अच्छा, ये घर में कोई रथे कि नहीं हो? नहीं रथे। रथे। अच्छा, अभी होली खेलई चलत हे, हाँ, समझ नहीं आत, होली तो काफी दिन हो गए, खत्म होएगा। नहीं, हो गइस हे, बाकी एक सप्ताह तक रथे ना भाई। अच्छा, अच्छा, ये होली खेलई चलत हे, मतलब, हाँ। दीदी मन के ये देख सकथो। ये जो है, एमे जैसे डाले हे ऊपर में, ओला का बोलबो? टीना। नहीं, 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 टीना नहीं, ये शादी होइस हे घर में? नहीं, शादी नहीं होय। हाँ। मेहमान आके नहीं, हाँ। घाम में काय बर बैठही? हाँ। है ना? धूप में काय बर बैठही? तो अच्छा। कैसे टीने ये छाँव दे। अच्छा, मेला जब होथे त? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ये शादी वादी नहीं होइस हे। हाँ। अभी जो सगा मन है, ओमन जाए ला तिवार होई ना है। हाँ, हाँ। नहीं तो ओमन जाए ला ही सकते हैं। अच्छा। सता, अभी यहाँ होली खेलत हे। हाँ। अच्छा। होली मने वो, अब धुंधी गड़े रहे। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। अच्छा, बढ़िया, मतलब अभी भी होली चलत हे यहाँ। हाँ। बढ़िया। भैया, हमन ला ये घर ला भी दिखाही। देखो आप मन ह संगवारी हो, जब हम उड़ीसा के ये गांव म आ हन, तो ये देख सकते हो, दरवाजा ऐसे है और ये दीवार ऐसे खड़े करे है। और नमस्ते, नमस्ते भैया। नमस्ते। अच्छा है सर। अच्छा है, होली खेलत हो? हाँ, ठीक। ए, आज मंडई पर्व हो सर। हाँ। कल हमको हाँ, हाँ। मंडई, कल हमको हुआ था। हम मेहमान है रायगढ़ का। अच्छा, रायगढ़ का? हमारा खुटगांव है, हमारा गांव। अच्छा। सुने? हाँ। हाँ सर, तो आया था मेहमान में, मामा मामी घर में। आके थोड़ा खाना पीना वैसा हो गया है। जी, जी, हाँ। ठीक, ठीक है सर, बढ़िया सुंदर है। हाँ, ये देख सकते हो संगवारी हो, पूरा तरह से मिट्टी के घर है, खपरा के छानी है, हाँ, लकड़ी सब है। काम बढ़िया नहीं है सर। तो, और ये हमन ह दिखाबो। और घर के जैसे हम देखथन बाहिर में बड़े-बड़े सब पेड़ है, सल्फी पेड़ है, एक तरफ इमली पेड़ है, तो पेड़ के जो है छाँव मिलत रथे, ठंडा ठंडा हवा चलत रथे। और ये भैया फोन में गोठियात हे, पहली दाई है गोठियावत रहिसे। दाई, दाई संग बात कर रहे, तुम दाई जो है, दाई है, छत्तीसगढ़ी बोलथस दाई ते हा? मैं लेरिया बोलथंव बाबू। अच्छा से नहीं आए? छत्तीसगढ़ी मोला नहीं आए बाबू। ते तो छत्तीसगढ़ी च बोलत हस। नहीं रे, लेरिया चे बोलथंव मैं। लेरिया मतलब? ये दाई, आते जाते आए काय रे? होथे ना। अच्छा, का नाम है दाई तोर? का नाम है? ये भगवान, मोर नाव ला काय मैं सांगहूँ बाबू? नहीं, नहीं, कुछ नहीं है, डरने की बात नहीं है, डरने वाला बात नहीं है। हाँ, मोर नाव? हाँ। काय रे, काली शनिचर होइस तो, हटियरी नाय मोर नाव। अच्छा भाई, धन्यवाद। अच्छा। हटियरी नाय बाबू। नानकुन डोली बुने ला जीरा धान, नानकुन डोली बुने ला जीरा धान, तोरे कनिहा करा बेनी खोपे ला बीड़ा पान, ओरी में टोरीदार, ओरी में टोरीदार मामा राती के जोड़ीदार, ओरी में टोरीदार। क्या बात, कौन सा भाषा में गात हो? मैं छत्तीसगढ़ी के आय जी। ये कौन सा भाषा में गइस हे? छत्तीसगढ़ी। ये लहरिया में गइस हे, तो तब भी छत्तीसगढ़ी में आ जाते हैं ना। अच्छा, छत्तीसगढ़ी में आ जाते हैं। बहुत बहुत रामचंद्र भगवान की जय हो। धन्यवाद, धन्यवाद भाई। एक कन हल्का से थोड़ा से एक कन घर के अंदर ला दिखाथन। और ये देख सकते हो, दो पार्ट में ये घर जो है डिवाइड है, बटे हुए हैं। और ये तरफ पूरा अभी थोड़ा हल्का से ये आप मन ला दिखाई देत होही गली समान। और ये जो है ये तरफ इंखर घर है, नीला कलर में पोता है, पूर्ण रूप से मिट्टी के ये घर है। और ये देख सकते हो, दरवाजा नहीं लगे है इंखर मन के जो है रूम में अभी फिलहाल। और ये देख सकते हो कपाट मन ला भी देखो, कैसन टाइप के बनावट रथे, ओला आप मन ला समझना है। ये घर में, ये रूम में ताला लगे है। और छोटे से ये एक और दिखाई देत हे, हॉल टाइप के, ये देख सकते हो। तो ये रहिस हे संगवारी हो उड़ीसा के जो है गांव के, और कुछ कुछ इधर रीति रिवाज परंपरा उड़ीसा के गांव के बारे में जाने बर मिलिस हे। तो संगवारी हो, हमर ये वीडियो ला यहीं लास्ट करथन। और हाँ जी। ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, मया दुलार देवत रहू। फिर मिलथन नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।